अब की बार संदेश के तहर लोग के हाथ में झंडा बा। ये जितने हमारे भाई आदरणीय जे भी लोग बा संदेश के झंडा तहर लोग के नावे बा। माननीय विधायक चाचा अरुण यादव जी आप सब साथी बहुत कुछ बहुत कुछ करिए। छोटे भाई दीपू जी ये तो हमने के जान हमें साहबाद के साथ हमें करे पे वो गाना गोले कैसे अरे कि पूरा साहबाद के इंसान बने अरे जनता के जान बने हो नौजवान में कि हमारे दीपू भाई इ नेता ना आप सबके बेटा हवे इनकरा के नेता हम ना कहो आप सबके घर घर के बेटा हवे लाडले हमें परिवार के। अरे कि हमारे दीपू भाई कि हमारा अरुण चाचा नेता में महान बने देवता समान बने हो हमारे दीपू भाई नेता में महान बने जनता के जान बने हो। देखिए भाई हमारे बंटी यादव जी रिविल आराध्या फिल्म के मालिक भाई बंटी सब लोग के स्वागत करब जितने लोग सबके स्वागत अभिनंदन करब सौरभ करे और कहे का भाव बाका कि पूरा साहबाद के इंसान बड़े अरे जनता का जान बड़े हो पूरा साहबाद के इंसान बड़े जनता का जान बड़े हो ये पूरा साहबाद के जनता का साथ बने हो कि हमारे दीपू भाई हमारे अरुण चाचा नेता में महान बने जनता के जान बने हो भैया नेता में महान बने जनता के शान बने हो हमारे दीपू भाई नेता में महान बने देवता समान बने हो महान बने हो जो जन के परिवार में खासियत है तो देख लेकर आवाज ए परिवार के खासियत नहीं है कि गरीब गुरबा खातिर बहुत कुछ लोग पहले बा आजीवन संदेश खातिर की लोग करी आ संदेशे ना ए पूरे शहरबाद के कोनो जिला हो सबके खातिर ए परिवार समर्पित रहेला आ पूरे शहरबाद पूरे यूपी बिहार के लोग ये लोग खातिर समर्पित रहे कहे का भाव बता ए बबुआ रतन मास्टर दुखिया गरीब खातिर लड़े लड़ैया जिठिया में दुआ तो करे ले भलैया हो करे ले भलैया नेता के पहचान का हो नेता के पहचान नरमुंडा ए जन सलाम दे गरीब गुरबा लाखों इजा जुटल बा सबके पान सामान से इजा विधि व्यवस्था कइल ऐसे हम कहत दुखिया गरीब खातिर लड़े ले लड़ैया हो लड़े ले लड़ैया जे भी आवे दुआरा पर करे ले भलैया हो करे ले भलैया और किलो गवा कहेला सकछा कइतो अरे कृष्ण भगवान बड़े हो गवा कहेला सकछा कइतो कृष्ण भगवान बड़े हो लोगवा कहेला सकछा कइतो कृष्ण भगवान बड़े हो हम तो सभी भैया हमारी अरुण चाचा नेता में महान बड़े जनता के जान बड़े हो महान बने जनता के
नेता में महान बाड़े जनता के जान बाड़े हो